गोल बानी ना का पत्ते नहीं रही ना घर पे तनी अच्छा लागेला रे चुन चुन बोलत रही ना रही ना तो हमरो माना ना लागेला उनके उनके बात करत रही ना हंसी मजाक करत रही ना उनके ए करिया का दीदी आई नी का जी कहां गई नहीं अरे हां हो एगो सामान ले लेबे की का हो जी देख लो का हो जी हर जी ने गुरु बनावते का गुरु अरे वाह ठीक है सही है जी कौन लेबो का ले चले ना कौन है हां ये देखा तो तू ले ले तू आ छोट के मछली है पसंद करी तो तू को चाह करू आइया घर पे नु ओनिए तो तनी ए उठो खाती हो चौला पिसना उठो खाती पिठौरे बना खाती हां तो सोचे हैं कि जाई तनी पिठौरे पीठा ना जी हां पीठा तो मांग के ले आई तो देखो फिर क्यों का गाना में तुम कैसे उठ बैठा रहे थियरी वाली तो तू हम ले ले हमें आ आइया से मांग के पैसा दे देला केतना बढ़िया बहुत सारी लाई देंगी पसंद करके चल आओ मछली के खाना में खाना खाई है अब खाना छोड़ के आओ ना ठीक है चल जा आओ बस दीदी बोले ना इतना गर्मी होता है इतना गर्मी ना कुछ कहे जुगुत ना साड़ी तो पहले पहने के हमरा तनको मने नहीं करत का खास एगो नाइटी किनले रहती पहनती तो एगो हमर बुढ़िया भी सास वाली का तो निके नाइटी पहने बिसरे का नाइटी ना पहने देवेली भसुर घर में बाला तो भसुर बड़ घर में तो हमनी के ओढ़नी ना ले जितना हमनी के बेशरम बनी जा पहने ही ना देवे तो हमनी का करके आ एगो दीदियो बन दीदी तो कहबे करे कि हां ये घर में पहने जा का दीदी अरे भाग तोहरे खातिर हमें ये कहाँ से है दीदी बारह सुगर सुगर पाते जी साड़ी हां तब जान तड़ो है 750 के हां है 800 के हां हाँ ये तो हमारा बड़ी है नीक लागत है अरे ई छक्की ले ले लिया हाँ ये दीदी हमारा पसंद के रबड़ ले आवे हैं तो का हो जी दूसरा दिन ये में के देखा के और मंगा देंगी है देख लो है पसंद करते है हम पसंद करी अपना खातिर हाँ ये दीदी यो तो ठीक है बाजी लेबू यदि हम ले लेबे ले अपना खातिर तब ले ली है दीदी हम भुला गए ले ली रौला हां ले ला जा कभी हम पहनिए ना ले ऐसा थोड़े बात बाकी ना पहना यदि हम पहने खबर रौला तो कभी तू पहन जा हम पहने गोतनी बानी जा त मिले भर के ना रहे के हां बात ये दीदी कोनो पट्टीदार बनी जा अलगे बनी जा ना हाँ, दीदी कि- अगर हम किछु ना कि हम ले वो किचन में खाए करत रहे देखनिया हाँ। तो करे कोई धनिया आगे देखत रहे कि किचन में के ढिंग ढिंगा होत के गोल धनी तो कोने ठीक बा न सरिया हां ये दीदी ठीक बाटे अपन देखो ना लइहर पहन के जाई हां चल जी हां अच्छा नहीं कोई काम नहीं आदमी वो सब सरिया पहन तो मोटा मोटी सितारा वाला नु तो तनी भारी भारी लागता गर्मी खूब लागता हाँ ये दीदी मत कही हमार माई नहीं जानता एगो लुगा मांगती है ना ले वापस साटे खाती तो कहना कि हां ये दे दे लुगा ले अपना सटा जाई हां तो दे द एगो हमर घर में ऊपर लुगवा धइले बानी उठुआ में हो रजाई में बहन के तो वो दे द लेवा गुदरी बेचारी सीधी माई तो ठीक है ना बाटे हां ये दीदी दोस्त कहना कि जाई नहीं साड़े पहन के तो ले ले जाई बात में कह के का कोई देख बाटे हमारी कुछ दिन हमने के नाम ली हम कि हमार बेटी दे ले कब का ले लो छोटकी आई नो हां देख ली है दोनों जाने अपन में सी ए बेला सुई बुझनो हां ये दीदी सिवा ना बेला उजी तनी ज्यादा हम दुकान खाए ठीक बा जाई खा लेंगे अब बैठी हम लिया ना ज्यादा छोटकी का पिया उजी करे अच्छा खा ठीक बा जाए जाई हम खा लेते हैं ठीक ना आ सरिया के तो पीसिया काट द जा ठीक बा काट दे तनी ठीक बा हमार कितना अच्छा बाल कितना अच्छा आइगो गांव घर सिखावला दीदी के अपन गोतनी के मत माना मत जाना पर दीदी सीखे वाली बाली इतना दीदी संस्कारी होई वाली कुछ ना सीख ली जा तनी छोटकी आई तो दे दे सरिया काटे गुहे ना काटे हमरा तो कटे ए दीदी रा कौन सरिया पसंद बाजी आ हमरा तो हइए पसंद रहे छोटा को पर दीदी कहतली ना कि तो ले ले वाली कन्या तो कभी हां ले हइए ले बड़ा बढ़िया अच्छा सरिया लागता कदी ले अबू कार कन्या तब का ले ले त कदी ले ला हां ठीक लागता सरिया भाई की बात है तब ठीक ना लागे बाहर की ना ठीक लागी ये दीदी कितना दीदी बढ़िया बाई जी कि साड़ी खरीद के लइनी हमनी के आके पसंद करवावत है अपना के ना लइल हनी देखत है कितना मानत तनी अरे हाँ वो छोटा को नहीं खुजा नते हइए का तो दीदी सड़िया ले रही अपना खाती ना तो जब हमनी के बीच में तो दीदी का पहना तो कहत रही ना दीदी तब जा दे कब हम पहने कब तो हम जानी पहन हो जा मिल के पहने के बाटे हाँ ये दीदी को हम हमनी के नाइटियो पहने के तो दीदी नाइटियो किन के ला दे
एगो ऐसा बात करत रही आ एगो बुढ़िया घर में भी मतलब सुन आमा जी बाई घर में तो पहन तन को देम हमन के साड़ी तो कहनी के अच्छे से पहन के चला सन फसुर ससुर बार कपार पर कबो लुगा मत गिरावसन त नाइटी तो औरी दूरे जब आमा जी ना रहो ना तब दीदी के रात चली तबे दीदी जी पहनाई तो कहीं आमा जी के मुंह का चाहता आहे मोय काहे के जी हम आई मतलब पहुंचल गई त किन के रखा दी कब ना रह हम आमा जी त पहनत रह तो कैसे किन के पहन लेबू गांव घर देख त कहीं ना कि बतावा आज बुढ़िया ने कि त पहना ता सब तो रतिया के पहनल जी रतिया में गर्मी लगेला ना दिन में साड़ी पहनले रह सब कुछ दिन में घरे रहेला त हां ये छोड़ के जल्दी से बात छोड़ा कोनी की दीदी खाना दे दे दीदी के हां दीदी के खाना देला हई हम कहबे के ताकत नहीं कि अब दीदी खाना ना खनी कब खाई त आज नहीं त कहत नहीं कि छोट के किचन में खाना काट दे ठीक बा खाने काटत रही त दीदी ए कोने हां दीदी अरे तनी अमर के अचार ले ले हो अच्छा ठीक बनावा तनी रुक जाई लेके जाते रो राय हां हो तब जाए कहां बता हम सड़िया रख दी ना हां जा कनी हम लेके कितना दीदी बढ़िया बाई हम सोचल ना कि ऐसन गोतनी मिलम बहुत अच्छा बाई एकदम ना कितना बढ़िया मानो तनी हमके एगो गोतनी रहे सन झझुआ झझुआ बोले ली सन मार बुझाला की